सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सुनौला चंद्रभान। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। जाके बजरिया से लइहा हो कि जाके बजरिया से लइहा हो। तो जाके माही पर अपन चढ़ाई ठावे नगरिया में चलिहा हो। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। जाके बजरिया से लइहा हो। डीजे दिलीप शर्मा। गोपालगंज गोपालगंज। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। नरियल ले आईहा संगे ले आईहा अड़ाउल फूल हो। राजा ले आईहा अड़ाउल फूल हो। राजा ले आईहा अड़ाउल फूल हो। माई के दर्शन कर माया सो कहिले बात पिया मोरा हो। पेसो कहिले बात पिया मोरा हो। बाजार से लइहा हो कि जाके बाजार से लइहा हो। तो एक बार माई के दर्शन करब लाले चुनरिया ले आइहा हो। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। जाके बजरिया से लइहा हो। डीजे दिलीप शर्मा। सुनौला चंद्रभान। राइटर भी भूल जात बहार में हरी के लेके साथ हो। पिया में हरी के लेके साथ हो। पिया में हरी के लेके साथ। गुडू रंगीला मानिल बात चल माई के तू दरबार हो। राजा माई के तू दरबार हो। बजरिया से लइहा हो कि जाके बजरिया से लइहा हो। तो दर्शन करे खातिर चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। सैया लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। राजा लहला की हो चुनरिया जाके बजरिया से लइहा हो। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।